हुआ। मौसी, मेरे किमे ना हो, क्यों दुखी हो रही है तू? कुछ भी नहीं हुआ? ना। मतलब मैं तेरा इतना दिल लगा रही हूँ, हाँ। तेरे सामने इतना नाच रही हूँ, तेरे किम्मे कुछ नहीं हो रहा? ना। अच्छा। हाँ। सुन ले, होवेगा। कर दे। हाँ, हाँ। हाँ। औरत के कितने रूप होते हैं। औरत के रूप? हाँ। मौसी, औरत के होते हो ना हो, पर तेरे कई रूप हैं। तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। अच्छा। घणे रूप है तेरे। मैं नू कह रही, फालतू मत ना बोले, बहुत ज्यादा बोल रहा है। अच्छा। कि फालतू मत बोले वरना तेरी नाक तोड़ दूंगी, कि फालतू मत बोले वरना तेरी नाक तोड़ दूंगी, और अपनी मौसी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। एक काम कर मौसी, निचोड़ दे नींबू सा। हैं? के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो पर बीज जरूर पावेगा। लेकिन मानू नहीं तेरी बात मैं। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। आखिरी दिन? आखिरी दिन। मौसी, मरना मंजूर है पर करूँ कोन्या। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। मर जाएगा? हाँ। अच्छा। दीवानी है। ओए होए होए। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, एक नजर चाहिए। जवानी के सहारे हो जवां मेरे मेहरबान, मुझे तू ही तू हमसफर चाहिए, हमसफर चाहिए। मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मन्ने नहीं कहना तेरी गैल कुछ भी, मैं चाल्या अपने घर। अच्छा? हाँ। तो जा पूरण, अपने तू घर जा, आज तेरे जीवन का ये आखिरी दिन है। इब देख मैं के सांग काटूंगी, आजा। आजा। ए राणी, न्यू ना दे। कमाल कर दिया, अंधेरे गुब्बार महल में दिया ना बाती। अरे रानी, तुझे तो रंग महल में होना चाहिए था, यहाँ कोप भवन में क्यों आके लोट गई? ये तेरी अच्छी बात नहीं। क्या तुझे पता नहीं कि मैं तेरे कितने लाड करता हूँ? खड़ी हो ले ने। हैं? हैं? रानी! न्यू ना दे! न्यू ना दे! क्या हो गया? अरे, क्या हो गया? क्या हो गया? रोवे क्यों है? न्यू ना दे। अगर तेरी तबीयत खराब हो रही हो, तन्ने सैराडोन ला के दूं? के पीहर जाने जी कर रहा है? किमे खाने जी कर रहा है? के मरेगी? हैं? न्यू ना दे, खड़ी हो। खड़ी हूँ? हाँ। अरे वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? देख! न्यू ना दे। देख! न्यू ना दे। तू न्यू ना, मन्ने लगे कोई भूतड़ी बड़गी, देखे तेरे। न्यू ना दे, तेरे बाल बिखरे पड़े हैं। देख! अरे रुक तो जा, डरा क्यों रही है? तेरी तो चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। सूट पाट्या पड़ा है। हाँ। तेरी न्यू ना दे, समझ में नहीं आई के हो रहा है तेरा ये। समझ में? हाँ, तेरे कोई ओपरी, कोई भूत, जिंद, प्रेत तो नहीं बड़ गए तेरे आके? जिंद? हाँ। अरे, सबसे बड़ा भूत बड़ गया, भूत। रानी, चल मैं कोई भगत जी बुलाऊंगा किसी ने, तेरा भूत कढ़वाऊंगा। अरे! हाँ। भगत जी पे कुछ ना हो उस भूत का। के हो गया तेरे? के हो गया? हाँ। नू पूछ, क्या नहीं हुआ? न्यू ना दे, रंग महल में चल, बैठ के बात करेंगे। बैठ के? हाँ। अब बैठ के बात नहीं होगी, अब या तो आर या पार। अरे, ऐसा क्या हो गया? ऐसा क्या हो गया? हाँ। बताओ। अच्छा, मैंने अपने बेटे पूर्णमल को तेरे आशीर्वाद लेने के लिए भेजा था। हाँ, आशीर्वाद। आया था के पूर्णमल? ले गया यो तो बढ़िया वाला आशीर्वाद। न्यू ना दे। हाँ। के कह रही है तू? क्या कह रही है? अच्छा, मुझे तुझको कुछ दिखाई नहीं दे रहा। मैं तो नई हूँ ना घर में बेकार। अरे, क्या हो गया? पूर्णमल। तेरा पूर्ण, तेरा बेटा, तेरा खून, तेरा लाल। चल, बकवास करती है। ए, बकवास नहीं, सच कह रही हूँ, सच। पूर्णमल एक सच्चा लड़का है। अच्छा। हाँ। झूठी तो मैं हूँ, है ना? झूठी मैं हूँ ना, तो ठीक है। अगर मैं झूठी हूँ तो मरूंगी, मैं मरूंगी। अरे रुक, रुक, रुक। न्यू ना दे, इधर। हाँ। इन्ने क्यों मारे? यो सती करेगी के इसने तू? ना, हम दोनों सती होंगे आज। या तो मेरा फैसला कर, नहीं मरूंगी। अरे रुक जा। मरूंगी। रुक जा। खड़ा हो ले, चल। चल, खड़ा हो ले, चल। न्यू ना दे, जुल्म ना कर। अरे, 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 अपने आले ने देख ले ताऊ, इन्ने क्यों दुखी कर रहे हैं? हाँ, यू बचाने के लिए खड़ा होया है। मरेंगे दोनों, मरेंगे। ना, ना, यू कड़े मरण दे या तो मेरा फैसला कर। ना, तू जाके देख ले सांझ ने ताऊ गेल, मरण थोड़ी दे यू। ये तो बड़ा बुरा स्वभाव का है। मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर, मेरा इंसाफ कर। इंसाफ करूँ? हाँ, बुला अपने बेटे ने। इसका मतलब जो तेरा ये हाल हुआ है, हाँ। मेरे बेटे ने करा। तेरे बेटे ने करा, तेरे बेटे ने। आगी के? आगी। अरे बुड्ढी घोड़ी लाल लगाम, तेरे को शर्म नहीं आई? तूने इतने छोटे बच्चे के ऊपर हाथ उठाया। अरे मेरे जिगर का टुकड़ा है मेरा लाडला छोटा भाई विक्रम, तेरी हिम्मत क्यों कर हुई कि तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? अरे बोलती ना, तेरी हिम्मत कैसे हुई? हैं? देख, अरे तू देख, तेरी भाभी रोने लगी। इसको डर है कि भरतरी ने पीटेगा। हाँ। पिंगला, पिंगला, तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। अरे वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। पिंगला। हाँ। ये पिंगला। हाँ। पिंगला, ये तेरा क्या हाल हो रहा है? देख। ए! देख। देखूंगा, डट जा, 4 बजे पाछे देखूंगा। सुन, ये तेरे बाल किसी चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। पिंगला, हाँ। ये तेरी हालत कैसे हुई? ये हालत है? हाँ। अरे महाराज, ये हालत आपे नहीं हुई, कोई कर गयो। ए पिंगला, हाँ। हम रजपूत है, ठाकर है। हाँ। और तू ऐसी बात करती है, तेरे महल में मैंने हजारों नौकर लगा रखे हैं। पहले तू न्यू बता, हाँ। मेरे भाई की गलती क्या थी जो तूने इसके थप्पड़ मारा? इन तने थप्पड़ मारा है? गलती? हाँ। अरे इसका तो गलता है, गलता। के गलती है? क्या गलती? हाँ। मैं इसकी गलती बताऊंगी ना, हाँ। तो आप इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। ए पिंगला, हाँ। ये मेरे जिगर का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है, पर तने मारा क्यों भाई डाकण? अच्छा, मारा क्यों? के गलती कर दी इसने? बताऊं गलती, बताऊं? महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। के बेटा? कि शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या, अर भाई म्हारे रजपूतां की औरत गेले एक पाजी, एक नीच करता यारी देख्या। आ! पिंगला। आ! आ! कौन है तेरा यार? सच्ची कह रहा है? हाँ। मतलब मेरा यार। डूब गई। मतलब तेरा भाई, मतलब अरे। ये कभी झूठ नहीं बोलता। अच्छा। हाँ। मतलब तेरा भाई सच कह रहा, तूने भी मान लिया है? ये कह रहा है तो हो भी सकता है। अच्छा, तेरा भाई बड़ा हरिश्चंद्र का पोता है वो। सही हो। अच्छा। हाँ। मतलब तेरा भाई सच कह रहा है? बिल्कुल, ये सच कह सकता है। हैं? मतलब मेरा यार है? जब भाई कह रहे तो हो भी सकता है। तो महाराज, हाँ। तो सुन मेरी बात। हाँ, है मेरा यार। अरे बेशरम लुगाई, जब तने इतनी बात कह दी तो न्यू और बता दे कौन है, या तो वो रहेगा या हम रहेंगे। बताऊं? हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुल गया, अब तो जल्दी बोल। तो सुन महाराज, मेरा यार कौन है? कौन? देख यू खड़ा तेरे सामने, मेरा 3.5 फुट का यार। अरे भाई, अब पता चल गया, ये देवर भाभी तो मजाक कर रहे हैं, मैं सीरियस ले गया। हाँ। अच्छा, तेरा भाई कह रहा है तो सच कह रहा है? हाँ, और क्या? मैंने कह दी तो मजाक चल रही है। पिंगला, हाँ। ये तेरा देवर लगता है और देवर बेटे के समान होता है। अरे फूक दे देवर ने, देख क्यों कर दिया इसने। पिंगला, तुम घर जाओ, मैं सांझ ने आप देख लूंगा, जाओ। अच्छा, घर जाऊं? तू मतलब मेरी बात, तुझे मतलब यकीन नहीं हो रहा? तू मजाक कर रही है। मतलब तू इसने बालक समझ रहा, देवर। अरे ये बालक है। टब्बर समझ रहा तू इसने? हाँ। अरे तन्ने नहीं पता महाराज, यो जितना छोटा है उतना ही। पिंगला, हाँ। मर्यादा में रहिए, आगे एक लफ्ज भी नहीं सुनूंगा। अरे और जा, चली जा। मर्यादा में तू रह, तेरा भाई रह। मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, नहीं तो मरूंगी, नहीं तो आज मरूंगी और यो मेरी गैल मरेगा। चल खड़ा हो, मरेंगे आज दोनों। पिंगला, आजा। ना, मेरा फैसला कर। ये कर दिया। ये कर दिया। हाँ। और क्या करया? ये भी करी। और? और? भाई, भाभी कै खाज हो रही दिखे। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। अरे तू मेरे ब्याही है, मेरी राणी है, इसकी तो भाभी माँ है। मेरी बात सुन ले महाराज कान खोल के। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक के मेरे लिए तलवार है, दूसरी किसकी आगी? अरे महाराज, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी फाड़ दी। विक्रम, के करूं इसका? महाराज, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? अरे तू